इनकर पाहुन कहले करे ही तवा होने पड़ी घूम। अरे सरवा घूम। अरे हने अगल बड़ी। अरे तोरी बहिने का मर जेबे होने पड़ी घूम। अरे घूम रे छेदवा ने खाओ छेदवा। अरे अगल बड़ी धेरे कर अगल बड़ी। अरे घूम रे बजाओ। तू सांप निकलवावे खातिर न खयाई लइकाई में तू गलती काम करैला सब सार गाडू तू बाड़ा। फॉरवर्ड के बाद बैकवर्ड आवेला। हम बताओ तनी तोरा के तनी चुप रहो मदड़िया त मरबो करे नहीं हम होश में रहो। तड़ लागे गिरे हम गाड़ी नहीं खेनु दे कितना बरियार घर तनी के गाड़ी हमनी के सुने तने हम त निमन बात कहत नहीं सब का तो ध्यान से सुन जूता गिर जाए तुरंत। घर गोइला पर घेर बलुगा से हम बैकवर्ड में आइले सिंहासन सिंह जी पुरस्कार दिले बनी हार्दिक अभिनंदन बा। फॉरवर्ड के बाद बैकवर्ड वाला दूसरा स्थान पर हम बने। ते कहां बाड़े ते अन्य पिछड़ा वर्ग में बाड़े अते बैकवर्ड से बतियावत रहो भैया मारे लगब तोरा क्यों छोड़ा अभी तुरंत बोल मारा को रोटी भी अते हमारा से बतियावत तेरे कहत रे कि नौवा के नाव नहीं खे। अरे बबुआ मारी के ते मोथा के एथी काट जन ले उहे कार तोर बोली या विचार जैसन बा ओइसन केहू कहती कि ना बबुआ निमना घर के तू खाइल पियल नहीं ख तू जनाते नहीं ख। अरे ई गांव नहीं यही तरह बरोबरी बोल। अब तई कमर वाला कहले बड़े तो हमरा कहे के पड़ी न। हां बताई तने मने कहे के मुड़ी में ओ तरी तोपले को हम किसी एथी वाली ना कहम ना उघारे ना। ओकर बाद गम के गीतकार चलब आ ओकर बाद तारा सवाल के जवाब दे। एगो सवाल हम तारा से पूछब जबकि सवाल हमारा पूछे के चाहिए पहले हम चालू कर रहनी है बाकी तू सवाल कर देले वाला तो दुगोला कैसन तारा सवाल के जवाब दे आ फिर एगो हम पूछब तू ओकर जवाब दी हो पहले पर चुटकिला का तन जवाब ले लो यही तरह जान जाए कि ससुरारी ना बहिनौरा चल गई के जी बूढ़ा ब्यास आ बहिनौरा गईले यानी बहिनपुर आई का पाहुना दीदिया में झगड़ा भई रहे कचाइन झगड़ा खूब झगड़ा भई रहे जननी आ खीसी में ही पहुंच गईले आ तले जान जाए कि मटर के छेमी के घुघुनी बन रहे आ हेच के खा ले। अब जान जाए कि मटर के गुदिला कर पेट का बड़ा गई का कहले कि 3 बरदत रहे सुबेर वही बेरा लोटा उठा के अपन चलले दिशा खाती दौड़त दौड़त गईले एगो झूर रहे झूरवे के अपन पोछरा सरका के बैठल है आ संजोग से जान जाए कि ओ जब एगो बिल रहे हां हां अब जान जाए कि इनकर बिल अब जमीनी में जौन बिल रहे आमने सामने हो गई। देखो हम कोनो बात माय खटा के ना बोलो ओइसन बतिए ना कहम इनकर बिल अब जन जमीनी में बिल रहे दोनों आमने सामने संजोग से इनकर हवा खुलल आ तले को सांप वो बिलिया में रहे भैया तड़ाके निकलल आ बिल देखलस ऊपर बा वही में ढुक गई। अब तनी तनी पोंछ लौकत रही आगे वाला कार्यक्रम ना कइले अपन धइले अपन दौड़ल अरे बाप हो बाप दौड़त गइले कहले कि पाहुन हो पाहुन अब हम ना जियम हो पाहुन काहे ना जियब अरे काहे हो कहले पाहुन का भाई हम बस ई प्रसंग हतनी सांप वाला प्रसंग चलता काका एकर बाद हम चलतनी अब जान जाई कहले कि पाहुन हमर जान चल जाई है जी कहले काहे कहले के रे दादा हम गइर नहीं दिशा होके डोल डाल हमारा एथिए में सांप ढुक गइल बा। चुप रह चुप हमारा जेते तुम अब हम बीन बजावे वाला के जानता नहीं अभी आई आ तार सांप निकाल दी तब बीन बजावे वाला के रहे हैया हमार शौकत भाई रहले अपन बीन बजावे खातिर चलले आ जाके खड़ा भइले इनकर पाहुन जौन रहले कहले कहला 500 रुपया बीन वाला भाई आ तनी बीन बजाओ आ कि हमारा हित के थी में से सांप निकल जाओ बजाओ
पड़ी घूम। अरे सरवा घूम। अरे हेने अगल बड़ी अरे तोरी बहिने का मर जेबे होने पड़ी घूम। अरे घूम रे। छेदवा में खाओ छेदवा। अरे अगल बड़ी धेरे कर अगल अरे बड़ी घूम रे। बजाओ। भैया हेतना सांप निकल गए। निकल गए। एक हाथ निकल रहा। अब तले बीन वाला के आवाज टूट गई। जितना प्रेशर से निकल रहा फिर उतने प्रेशर से ढुक गए। घींच लेना। अरे पाहुन ओ पाहुन अब हम जिंदा ना बचो। चुप चुप बीन वाला हम फाटो देने भाई 500 लो ए बेरी कैसन बजाओ आ के बेरी का सांप निकल जाओ बजाओ। हेतना निकल गए रहे आ तले जान जाए कि फिर बीन वाला का सांस टूट गई। अब हेतना निकल रहे आ फिर प्रेशर में ढुक गए। हां फिर ढुकल मुड़ी। अभी हो ई तो इनकर जान जाहे वाला रहे आ इनकर पाहुनों के बीपी हाई होतिया कहले कि पिटइबे खातिर। अरे हमारा हित के जान सकेता में पड़ल बा। हां हैला लास्ट देतनी औरी 500 1500 लो लेकिन ए बेरी कैसन बजावो कि सांप निकल जाए आ तले छरनक के अपना पाहुने के नुकालर धले। कहले कि तोरी बहिनी का पाहुन हे बिन वाला भाई हां 2000 लो एलबा के यही तोरी तोड़ तोड़ के बजाओ। सांस तोड़ तोड़ के बजाओ। इनकर पाहुन कहले के रे ई तवा मर जइबे। अरे सरवा मर जेबे। हित मर जाइबो हम नहीं इनकर पाहुन कहले के हित मर जाइबो एगो त अपना बहिनी के भाई बाड़ा जियबो त खिचड़ी के देने तिलवा वाले कहबो अरे सरवा ओही में सर जाई त कैंसर हो जाई। अरे सरवा ओही में काटी दे अंदर में। कहले कि ना बीन वाला भाई 2000 रुपया लो आ यही तरह तोड़ तोड़ के बजावो। इनकर पाहुन पूछल कि काहे तोड़ तोड़ के कहत रह। कहले कि रउआ का जानो जो हली बिनावा बाजता आ जो हली सपावा निकलता आ जो हली सासवा बिनावा के टूटता आ जो हली सपावा ढुकता निकलता ढुकता निकलता ढुकता। अरे बाप रे बाप हमारे तना नंद आवता। उनकर पाहुन कहले कि जा जान गई तू सांप निकलवावे खातिर न खयाई लइकाई में तू गलतीए काम करैला सांप सार गांडू तू बड़ा थापर खा जेबो। अरे ओ कहला सरवा थापर खा जेबो तू हमरा दर। अरे भाई पाहुन कहलन पाहुन कहल तो काहे कहते हो मैं गांडू कहता रे कल सही नहीं है चली ई नहीं हमारा दल में कोई फुहर ना बोले। अच्छा मैं व्यास जी हम कौन फुहर बात रख बोलने है मैं काम हो गल कि ना। अभी एगो और चुटकिला कहब इनकर बाबूजी इनका मेहरारुआ से फंस रहल।